लगत हे टूरी झोल झाल वाली रे, सेकंड हैंड मया। संगवारी हो, आप मन ला लगत हे पैदल काबर आवत हे? स्क्रिप्ट के हिसाब से मोला गाड़ी म आना रहिस हे। मैं तो डर गई। आज मिलन हे सोन परी ले, बड़ खुश हों का होगे मोला। इस फनकार ने तो खुदा की कुदरत को ही बदल कर रख दिया। संगवारी हो, मोर एंट्री देख के सनी लियोनी घलो शरमा जाथे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। एटम बम जुआनी दिखे। ये दाई, ये पिरावत हे गा। जोर से अलकरहा लाग गे रे। उसने शेर के जबड़े में हाथ डालने की कोशिश की। अबे तैं एड़ा जैसे शकल ले कैसे मोर गाड़ी में गिर गे बे, हैं? अरे यार, मैं कटरीना कैफ के बाहों में गिरने वाले रहे। कैसे बे? अरे का तो कबाड़े असन गाड़ी में गिर गे मैं। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे यार, मोर सायद देख के डरा गे। अबे साले, देख ले, छह कट्टा आदमी गोबर में गिर जातिस, तोर पीढ़ी दब जातिस। चल बे, मोला जान दे, निकल। अल्लाह के नाम पे दे दे रे बाबा, कोई दे दे। का तोर बाप के? दे दे रे बाबा, कोई अल्लाह के नाम पे। हेलो बेबी, आज के तुम्हारा मेकअप का जुगाड़ हो गया। चलो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। मचाए शोर। कोई तो दे दे रे बाबा, अल्लाह के नाम पे 100 रुपए दे दे रे बाबा। चुप तो तू रह। भला हो, दे दे रे बाबा। ये ले ले। बे साले, 1 रुपया काय दे हस बे? चुप, सोमवार मंगल बुधवार कहीं के। बे, मैं तो भिखारी न हों तो साले तोला 100 रुपया दे दहूँ मैं। साले, मैं अतेक बड़े आदमी नो हँव बे, तब तो 100 रुपया दे हँव मैं तोला। अबे साले, तैं तो पहिली से भिखारी कस दिखत हस रे, तैं मोला का पैसा देबे? मैं तोला पैसा देथंव, ए ले 1 रुपया, कुकरी पार्टी करबे, ठीक? चल निकल, आबे दोबारा मोर तैं गली म। भिखारी मोला भिखारी दिसे, मजा आ गया आज, चिकन के जुगाड़ हो गे। कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। भिखारी मन ला घलो चैन से भीख मांगे नहीं देता। मतलब तो डौका। अबे क्या बच्चे की जान लेगा? ए दादा, मैं कुदात हे, आनो, आनो। ए दादा, हाक डारे हँव, हाक डारे हँव, ए दादा, कुदात हे, मारे बर, ए दादा, आना। हगरी गैंग। खोल ना दाई, खोल ना, खोल ना, मारे गुंडा मन आत, खून आ जाही ताऊ। काय हो गे रे? भाग रे कुकुर, वो दो तीन गुंडा मन आत रिहिस, बुलात रहे हम, तो भाग गे मन तो। आधा मारे तो पूरा मार गे भाई। घर उती नहीं लेगत हे अम्मा। हाँ, चल, चल। मोला भूख लागत हे, अम्मा भात देते हो, भात खाहूँ। वो गुंडा मन कुदे पूरा पच गयो। लावत हँव त बेटा। हाँ ले जा जल्दी ला, एकदम बैठत हँव मैं मेरा। ए दादा, मोर अम्मा कुकरी के लेग पीस रांधे ते। संगवारी हो, तुमन कुकरी के लेग पीस खाना चाहत हो त आ जाओ, मोर अम्मा एकदम प्यार से खवाथे। तेरी क्यों हवा निकल गई? ले भोज रोगा। ओ मेरी माँ। संगवारी हो, मोर अम्मा अतका मया करथे कि मोर थाली के हम हाथ में फेंक के खवाथे। त तुमन ला खवात होही त कमेंट करके एक बार जरूर बताओ। अम्मा तो कैसे मतलब कोनो काल के खाय ल मांगे हो त मोला कुकुर बिल्ली के बराबर खाय ल देथस ओ। कौन से आदमी का दिखा? मैं तो तोरे बेटा हूँ। मैं तो तोला नहीं कहत हूँ कुकुर के बेटा कहिके। अम्मा तोला वैसे एक बात बोला। बोल ना तारे। चलो पार तोला बता, हाँ। चल। सुन, अब तोला बतात हूँ, मैं तोर बर हेलीकॉप्टर लाए हूँ ममा गाँव जाए बर। देखा ना तारे तोर हेलीकॉप्टर ला। हम न एकदम ऐसे उड़ा, ऊपर में उड़ाथे देखे, ऐसे उड़ा वाले हेलीकॉप्टर लाए हूँ तोर बर। दुनों झन बैठ के जाबो मा। ला तो दुनों झन बैठ के जाबो ता। रुक, लात हूँ मैं। देख तो ऐसे उड़ाही हेलीकॉप्टर, हेलीकॉप्टर। पाँव, पाँव, पाँव।